मोर विचार कोढ़िया हे वो, छोड़ मोर विचार कोढ़िया हे वो, छोड़ मोर विचार कोढ़िया हे वो, छोड़ मोर विचार कोढ़िया हे वो। वाह रे सरपंच, वाह पटेल, ए का जठना जठा डारे हे। डोकरा भर्रस ले गिर गे साले डोकरा। देखे हमका सियान के हो, बासी लानबो, खेदा बासी के हो। अकरो पता नहीं हे साले डोकरी हा। किते कहाँ गे हवे? घर में आ रे डोकरी, तोर मजा मैं बताहूँ। अई, ले देखे, अभी तो मैं बल्ले गुजरत रहे हों, ये डोकरा के पता नहीं रहिस हे, अउ कदे डहन ले आके मार खूंटा सन खड़े हे। अई, बनाहूँ, ते कोन बनाही? काकर बनाही? कइसे लागत हे बाबा? ये डोकरा, कहाँ गे रेहेस ते हा? ये का धंधा हे? ते कहाँ गे रेहेस केहेंव? काकरो घर मन अच्छा झुलात होही वो। अई, ते कहाँ गे रेहेस तेला बता। अभी मैं खेत डहर ले आवत हों। काला खेत डहर ले आत हस? खेत डहर ले त मैं घूम के आ गे हों, चार ठन गरवा ला मैं निकाल के आत हों। चार ठन गरवा ते निकाले हस? मैं बछरू कुदात रहे हों। बछरू ते कुदात रहिस कि बछरू तोला कुदात रहिस हे? हाँ, बछरू मोला कुदात रहिस हे। ते काली जाबे खेत डहर, त तोला गोल्लर ह कुदाही। तोला कुदाय गोल्लर, हमला नहीं कुदाय। अई, घर दुवार के चिंता फिकर रथे त नहीं रहे तोला? मोर खेत डहर चिंता रथे। खेत डहर के चिंता रथे करत हस। हमला घर के चिंता रथे डोकरा। रहा तो घर में तेल हे कि नून हे, का हे चिंता हमला, चिंता फिकर हमला छाय रथे। अई? त माई लोगन के घर में चिंता रथे। माई लोगन के घर में चिंता रथे करत हस। अई? गे रहे सरपंच मन करा। हाँ? मिल जाही आधा वाधा पी लूँ कहिके। नहीं। अई? रात दिन भी में बोहास। हाँ, सरपंच मत ए मोल पौवा। हाँ, बलात रहिस होही। रात दिन तो फोन कर करके बलाथे। मैं अभी खेत डहर ले आत हों, ते पचर पचर मत कर मोर कर फेर। मैं पचर पचर नी मारत हों डोकरा, मैं बने बात ला कहत हों। अई सुनत हस डोकरा? आयो। अब घर के बात हरे, झगड़ा लड़ाई होबो, ते पारा वाले मन का कही? का कही वो? देख तो इकर घर, रात दिन किटिरेच काटत आय कही। हाँ। त घर के सुनता वाले बात हरे। कैसे जी? सुग्घर अकन मस्त बइठ के गोठियातेन कहत हों डोकरा। अच्छा, एकदम सुग्घर कन। अई? बइठ के हाँ गोठिया यार। लेबो। ले। सुनत हस डोकरा, यहाँ दे कतिक, अतिक अतिक के हमर किसानी हे। हवे, हवे। हाँ, यहाँ दे अतिक बड़ हमर राजमहल असन हमर घर हे। घर हवे। हाँ, त मैं हा एक ठन बात सोचे हों यार। कैसे वो? मैं सोचे रही हों, अब दिन के दिन हमरो मन के जांगर ह त खंगा खंगात हे। कतिक दिन ले हमर जांगर ह साथ दिही। हाँ, हाँ। त ये खेत खार के संभलैया, अउ ये घर दुवार के देखैया, अब बेटी कहन चाहे बेटा कहन, हाँ वो। हमर एक झन बेटी हावे संगीता, हावे, हावे। त ओकर बर कोई डहन ले लमसेना खोज के लान लेते डोकरा। ये तो बनेच के बात हे सियान। ई बनेच के बात हे। हाँ। त ते मोर बात ला मान गे सियान। मानहूँ। अई मैं तो सोचत रहे हों, कैसे हो? मोर बात ला मानही कि नहीं मानही सिकी कि सियान। हाँ। अउ सुनत हस सियान, तेहा ना लमसेना लाबे ना, त लमसेना ही अउ ये चिक्कन काम ला संभाल डारही। संभालही। तहन सुग्घर अकन हमन हा, हाँ। मस्त अइसे बइठ के खाबो यार। रात दिन के परेशाने बइठा रथे, रात दिन। अई बने ते कहत हों। हाँ, ते बइठे बइठे खाबे, आ मैं उखरू थोरे खाहूँ, अइसे ढंग से बइठहूँ। अई? अइसे। ते कइसे रइटुली असन झुलथस या? हाँ, मैं रहुटोली हूँ। सुनत हस डोकरा, मैं जम्मो तैयारी ला करके रख डरे हूँ। अच्छा। ते हाँ, ये शुभ काम ला ते आजे कर डार सके यार। अच्छा हो? हाँ। हैं? ले का का रोटी जोरे हस? ए दे, तोर बर सुग्घर अकन मस्त रोटी बना के रखे हूँ। ये रोटी? हाँ। कैसे एकदम मुला में हवे हो? अई एला अंगाकर रोटी कथे डोकरा। का कथे? अंगाकर रोटी। अंगाकर रोटी। अई अच्छा। मुलायम के बात लगी हे। हाँ। ये मुलायम ला ए वजह से बना हों। कैसे जी? अब तोरो दांत ओंठ इसने चिक्कन बइठ गे हे। हाँ। त चाब सकित नहीं अइसे कहिके मस्त ले मुलायम बना हों यार। अच्छा, ज्यादा छीथा डाल डारे हे। हाँ। साई बात हे। जोर जोर। ए दे डोकरा, एमे नींबू के अचार हे, हाँ। अउ आमा के चटनी हे, अच्छा। अउ आलू के चटनी ल घलो जोड़ दे हों। मस्त व्यवस्था हे। हाँ, अउ एक बाटल पानी ल घलो जोड़ दे हों। हाँ। अब सुनत हस डोकरा, हाँ। गाय खोजई कहास, चाहे लमसेना खोजई कहास, हरर हरर घुमई बुता ताय। हाँ। नहीं, त कोनो जगह भूख लाग जाही ना, त मस्त पेड़ के छांव में बइठ जाबे, अउ मस्त सुरता लेबे, खा लेबे, तब आगू डहर रस्ता बढ़बे सियान। हाँ, काहे बात हो? हाँ, अउ सुनत हस, हाँ। जब भी तोला लमसेना मिलही ना, अच्छा। तब भी ते घर में आबे, नी ते उही डहर रहि रहिबे, जा। हाँ, लमसेना मिलही त आहूँ, अउ मत मिलही मत आबे कथे, त ते दूसरा बलाबे का? अई, ते कइसे गोठियाथस या? अरे, मुँह डाल। मैं हा भरे जवानी में एती कोती नी हों, या मौसी मन का कहे? का कहे वो? का कहे? कहाँ रबे कुबरा बर? छोड़ ना। तोला कतरो अच्छा मिल जाही, अइसे कहे, तिहा मैं तोला छोड़ के नी गेंव डोकरा। अउ ते कथस, हो जाथे। ता, अउ ते कथस, हाँ। दूसरा बनाबे कहिके, मैं तोला छोड़ के कहाँ चली जांव या? अइसे कहे? हाँ, मोर जोड़ी। मत जाबे। हाँ, ले ता, जल्दी जाव, जल्दी आ जाहू। सोची रहा। ए, हाँ। मोर आत ले खेत डहर जाबे। अई, ओकर ते का टेंशन लेथस? हाँ। मैं सब ला संभाल डारहूँ डोकरा। क्या बात है। ले ठीक हे, हाँ। जा, टाटा। बाय बाय। वाह रे टाटा कंपनी, चलना चाहिए लमसेना खोजे ला। साहेब आते, लमसेना खोजहूँ, त नानू ददा अइसन घर ले निकाल दिही तइसे लागत हे। चलथों लमसेना। अच्छा, जाबे जाहूँ, फेर कोन गाँव जाना चाहिए? अच्छा, मोर दीदी गाँव चलना चाहिए। अब मोरो दीदी हा 5 साल खतम हो गे हे, ओकर परिवार हवे त नहीं हे, पता करना चाहिए। चल, लमसेना खोजे ला। ये जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे कम्हरिया, वो जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे कम्हरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे कम्हरिया, वो जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे कम्हरिया। टुक टुक कभी तरते, कभी तरते, पानी हे मारिया। हाय हाय। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे कम्हरिया, वो जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे कम्हरिया। झाड़ी झाड़ी खोजो संवरिया, वो जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजो संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजो संवरिया, वो जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजो संवरिया। ये दे, पहुंचे मैं गाँव ला। ओ हो हो हो, यहाँ कोई बस्ती बढ़ाही का? सही बात हे, बस्ती कइसे बाढ़थे? धीरे धीरे परिवार घर बाढ़थे ना, तब गली ह घर बाढ़थे। अब मैं कोला पूछों भाई? अच्छा, मोर पहचान के साहू, ओला पूछना चाहिए। ये होना चाहिए साहू घर। चिल्ला देखथंव, घर तो उघरा दिखत हे। अरे कोन हे जी? अरे कोन हे गा? हाँ, मैं हरंव जी। अब कोन हे बताबे तब जानहूं जी। वो केशनपुरी ले आथंव जी मैं। अच्छा, केशनपुरी वाले बबा हरस गा? हाँ जी। अरे जय राम बबा, जय राम गा। जय राम जी, जय राम। हाँ, कइसे आना होइस बबा? कइसे आना होय? सब मन गोड़ हाथ में रेंगत आथे, के मुड़ी भर थोरे रेंगत हे। अब कोन जनी भाई कइसे आहत हे? मैं जात हंव मोर दीदी घर। अच्छा, तोर दीदी घर? हाँ, ओकरो नाम हे सुखिया बाई। अच्छा, तोर दीदी के नाम हे सुखिया बाई? हाँ जी। अच्छा, त ओकरे घर जाबे? हाँ, ओकर घर भुला गे हंव। अच्छा, भुला गे हस। हाँ। हाँ, अब सियान समझ आदमी भुलई गे होबे। वो सही बात हरे। हाँ, त सुन, मैं बतात हंव ना। हाँ जी। ये सीधा वाला गली दिखत हे ना? हाँ। ओला पकड़ के सीधा निकल जा। अच्छा का हे? हाँ, ओकर बाद जइसे जाबे ना, हाँ। एक ठो गली फिर दिखही तोर राइट। एक ठो गली? हाँ, लेफ्ट में दिखही। डेरी हाथ डहर, डेरी हाथ डहर। हाँ, डेरी हाथ डहर। अइसे का हे? ओकर बाद जइसे जाबे ना, हाँ। तो फिर एक ठो गली दिखही राइट में। फेर जेवनी हाथ डहर। हाँ, तो ओ गली ल पकड़ के जाबे ना, हाँ, हाँ। तो सीधा ओकर मुहाटी दिखत हे। हाँ जी। अउ ओकर मुहाटी में ना सामने में झंडा चांवरा हे। झंडा चांवरा हे। अउ बड़ जन दरवाजा लगे हे ओकर मुहाटी, उही घर हरे। ओकर घर में बड़ जन दरवाजा लगे हे। हाँ। अच्छा, अब तो नहीं भुलांव। झंडा चांवरा, चलना चाहिए। झंडा चौरा, ए जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे कंवरिया हो। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया मोर, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया मोर, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया। ये हरे झंडा चौरा। अमर गे हंव। साहेब बाप रे, बड़ दरवाजा लगे हे। अच्छा, कपाट तो लगा हे, फेर संकरी नइ लगा हे। भीतरी होना चाहिए, चिल्ला देखथंव मैं। अरे कोन हे जी? अरे कोन बे? देखो दाई ददा हो, मैं लटपट चिल्लात, कोन हे बे? अभी अभी ठंडा बासी के साथ सेमही साग को बोजा हूँ और सेमही टोरने के लिए बखरी डहर आया हूँ। काली जेकर ठौकरई ला 4 काठा दे हंव, 4 काठा। अबे ठाकुर बिहाने ल फेर मरत हे। अरे दे डारे हो। काला दे? अरे जेवर ला। अरे भैया, मैं नाऊ ठाकुर नो हंव। त? गोठ ठाकुर। त मैं का करों? वो केशनपुरी आथंव जी मैं। कहाँ ले? केशनपुरी। हमर गा नइ एको झन टूरी। करा फाड़े। भैया, टूरी खोजे नो मैं। तो? काम लेके आए हंव जी मैं। ऐसे बोलो ना। हाँ। त जी केशनपुरी वाले। ओए। थोड़ा दुरिया हटके खड़े रबे। अच्छा। काबर हमर कपाट थोड़ा स्प्रिंग वाला हे। हाँ, नवा नवा बना। हाँ, खोलत हंव। हाँ, खोल, खोल। हट दे रबे रे भाई। हटे छू। अरे कहाँ यार, ये भाई मालक हे, दुरिया हटके रबे। अरे कहाँ जे? ये आदमी की मसान आय कि मेचका आय रे? अब कोई मैं कहाँ से दिखत हंव? अजी आघू डाहन डिपरा हवे, अब पाछू घलो डिपरा हे। उलट के देखेंव ते मोर भैया पूरा पुलही मेचका हे। ए! हाँ, मैं पुलही मेचका हंव, चाहे मैं खुसर हूँ। त एकदम हुडुक ले। मोटा है। हैं? मोटा है। मोला भरोसा नहीं हे डोकरा। अइसे कर डोकरा। ये दे। शाबाश। अइसे कर डोकरा। एमला कोन धरही? त कइसे मोला धरबे? अउ अइसे उठा डोकरा। उठा ना डोकरा। साहेब आता, एकर उठ गे हे एक ठो, हाँ। मोरे का बढ़े रहत हे, मारी उठ जात हो जाए। जय भगवान सरस्वती माता, मारी उठ जा। जय भगवान, उठ। अरे मोर ह नइ उठे। डोकरा होगे ते कहाँ ले? हट। देख, हमर असन जवान मन के कइसे उठथे। साहेब आता, एक एक सफो सफो उठ जाथे। मोरे का बढ़े रहथे भी के, मारी उठ जात, उठ जाए। जय भगवान, चारे लौठी। एके तरह खसाथे है। You are is battery low. Battery low वाला। काजी? हाँ। ना तोला तीर तखार में देखेंव। नहीं देखे। अरे ना पास पड़ोस में देखेंव। हाँ। कइसे अउ कते डहर ले आना होथे? मैं बताएंव ना। हाँ। केशनपुरी रहलात हों। अच्छा। एक तो पूछेंव सहू ला। हाँ। मोर दीदी घला भुला गे हंव। बढ़िया करे। ओ बताइस सीधा झंडा चौरा के जाबे। जाबे। बड़ दन दरवाजा लगे हे कि। अच्छा। तई घला पूछ पारे हंव। हाँ, हाँ। हमर दीदी के नाम रिहिसे सुखिया बाई। बढ़िया नाम रिहिस तोर बीबी के। मोर बीबी नो, मोर दीदी ओहा। का नाम के हे? सुखिया बाई। ये कथे, एकर दीदी के नाम रिहिसे सुखिया बाई। अउ सुखिया बाई तो मोर महतारी के नाम रिहिसे। घरे के सगाई बेईमान हा, पानी दे बर भुलात हों। अरे यार, मेरा भी लोटा खिदिर मिसिर माढ़ा रहता है। अजी सगा। ओए! हाथ गोड़ धो ले। हाँ, बाल्टी में हो, हाँ, धोना छे। ले, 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 ले। अरे भाई, अब पाँव परत हों रे भाई। रघुपति राघव राजा राम, पतित पावन जय सिया राम, जय सिया राम। तोर भजन उरकिस होही ते प्रसाद बांट देंव। वाह रे बजरंग बली, ये का धंधा बना हस? पानी दे हों, अच्छा। पाँव परहूँ कथों। मैं परहूँ। हैं? मैं परहूँ जी। तती जाले का झक मारत हस जी। खुश रहो, आबाद रहो, जइसने पाए तइसने रहो। मैं भगवान सीधा कर सीधा जाबे। देखथों। अउ का झांक झांक के देखथस? जइसने तोर वइसने मोर। हाँ बे, मैं कोई डहर रेंग दिस होही कहत रहेंव। जय भगवान, धो लेथों रे। धो डारेंव जी। हाँ। हाँ। त मामा, ओए। बड़ दिन में आना जाना होइस जी। का करबे भांचा? हाँ। दीदी जिंदा रिहिस ना, हाँ। तब का आना जाना लग रिहिस जी। तब तो ओकरे सेती तोला पहचाने नइ पात रहेंव मामा। अउ का तो पहचानी, हाँ, पहचानी लटपट पहचाने हों। मैं है ना, हाँ। तोर का कामे लेके आए हों जी मैं। अइसे का काम लेके हस मामा? दूसर जगह में पहुंचा दे, अइसे कहिके कहिबे मामा, तो ये जगह के सामान ला उठा के हाँ, हाँ। दूसर जगह में पहुंचाए बर नहीं सकंव रे भाई। वो सही बात हे। बस तोला खाना खाना हे, खेत डहर तक करना हे। ये काम तो मोर से हो जाही मामा, पर एक ठन बात हे। कैसे जी? जैसे ते आज मोला लमसेना ले जात हस, वैसने ये मोर जिंदगी मा एक झन अउ संगवारी हावे, वहू संगवारी ला साथ में ले जाबो कबे मामा, तब तो जाहूं, नी त नी जांव रे भाई। मोर तो करम फाट गे। देखो दाई ददा हो, अब एकरे संग पंगा होथे, कहीं दू-दू के थोरो गोड़ा बात हे मोर बेटी बा। ओ भांचा, ओए। ओ आदमी कहाँ जी? ओए आदमी नोहे मामा। हाँ। ओ ये दे। मैं कहत रहेंव भांचा, हाँ। तोरे जैसे होही का कहत हूँ जी। नहीं मामा, हाँ। यही ला बनाए हों मोर संग के संगवारी। सही बात हे। अब एकर नाम बताए बर भुलात हों। का नाम हे जी? अरे एकर नाम रखे हों गप्पू। ये गप्पू हे? यस। अउ मोर ह पप्पू हे। आहा, जोड़ी अच्छा जमही मामा। हाँ, जोड़ी तो अच्छे। हाँ, हाँ। सही बात हे भांचा, हाँ। अकरू पीरा चले सका। हाँ, मामा। संघरा धर के ले जाबो। तब तो मैं तैयार हूँ मामा। तैयार ना? हाँ। तहूँ कब आबे कब नहीं? कब नहीं? तारे बेड़ी लगा दे। लगा देथों। हमन सियान ना, रद्दा जोहत होही। चल मामा, चल। हमन के सियान कैसे आथे? हाँ, हाँ। चल जी, चल, चल, चल। चल, चल, चल। आथा के? आथों मामा। आय, आय, आय। अच्छा। ओए। ये हर हमर खेत कैसे हे? आहा, ये तुम्हर खेत जी? हाँ जी। अरे एकदम झक्कास। ओन्हारी कैसे हे? अरे झक्कास। एक ढक बटरा हरे। हाँ। एक ढक चना हरे। हाँ। ता जी, ऐसे बो। रस्ता ल नी भुलाओं। नी भुलाओं। ना ये खेत ला नी भुलाओं। हाँ। मामा। चल घर डहर जाबो चल, जी। चल, चल, चल। भांचा। ओए। ये हरे हमर घर। आहा। कैसे हे जी? अरे मस्त चकाचक। ये काय चकाचक हे? ये चारों तरफ लग रहा है ना घर, मस्त चकाचक। चकाचक कथे जी। अरे जो भी हो मामा, लेकिन है साला चकाचक। आरो बइहा जतैसे लगत हे। लेकर आ, हमर घर चिल्लात हमें। हाँ, चिल्ला मामा, चिल्ला। कहाँ वो? ओ सियान। अई, हमर घर डोकरा आगे तइसे लागथे। अभी पहुंचत हों। अई, ये लो पानी। सोची रहा है। दो लूट गुण हाथ में, पर जय भगवान। ये दे, थोड़ा ना वो। अई, थोड़ा रे। हाँ। अई सियान। ओए। रस्ता में कोई परेशानी त नी होइस हे? ना, बन नहीं होय, नहीं होय। अई, बने बने रस्ता कटिस हे ना। मोला एकदम चिंता हो गे रिहिस हे। कैसे हो? रहा तो डोकरा कैसे करत हे कहिके। हाँ। अई, त मैं तुमन ला का काम बर भेजे रहे हों? लाने हों ना वो। अई, लाने हो? तो। त कहाँ हे? त भीतरी डहन तो लाओ। पहले पानी लान, मैं बुला के लानत हूँ। भांचा। ओए। चंदी खटाई। आ, ले, ले। गोड़ हाथ धोबे कथों। ई डहन भेज ना मामा, मेरे को दंदिया रहा है। ए, सब ला ठंडा लगथे, एला दंदियाथे। ए सियान। अई का होगे? उही के पानी मंगाथे वो। अई उही डहन मंगाथे। ले ठीक हे। अई सुनत हो दीदी हो, हमर घर सियान ह एकनिक परबुधिया बरोबर हवे। अई, ओला लमसेना बर भेजे रहे हों, अउ कैसन ला लाहे ना, कैसन ला। अई, मोर मन आगे तब तो बने, अउ मोर मन नी आही, त मेंहा ओला तुरंत घर ले रिजेक्ट करवा दूं या। अई। यूं चलाओ ना नैनों से बान रे। तोला नी कहा पगली, एला कथों एला। ए दई, मैं कैसन ला लाए होही ना, कैसन ला कहत रहे या। जैसने मोर बेटी हे पर्री गोरी, वैसने फक फक ले पड़ा हे या दीदी हो। मोरे बारे में कमेंट करथे का मन लाज लागो रे। ए लो पानी। आयुष्मान भवा। आये कर मस्त हे जवानी। मामा। हाँ जी। पकड़ पानी। नहीं, लोटा ला। मामा। हाँ। बड़ दुरिहा ले आहन। अच्छा। जोर से भूख लागे। लागत हे। खाना के व्यवस्था। मैं पूछत हूँ ना जी। फटाफट। फटाफट। ये सियान। अई का हो गया? तब हमर बर खाना पीना हे नहीं? अई खाना पीना? हाँ। ओकर ते का टेंशन लेथस या? का चीज के हमर घर कमी? हाँ, नहीं हे, नहीं हे। हाँ, त उही ला आधा रस्ता में आए हस अउ फोन ला नी लगा देते? आ, टावर कट गया आधा बीच में वो। अई, तो टावर के मारे महूँ परेशान हो गया हूँ। कैसे? तोला कथों दूसरा मोबाइल ले ले यार, टच स्क्रीन, टच स्क्रीन, त ते बात ला मानबे नी करस। वो ऊपर चघा के नहीं, नीचे फिर चघाथे, ऊपर डहर फिर चघा। वो अई, समझ आ मोला। अई, नहीं आय सियान। सुनत हस? हाँ। ते एक काम कर, अभी तो खाना पीना ह बने नहीं हे। हाँ। तब हाँ चला, पूरा खेत खार ला घुमा ले अउ तरिया डहर ले नहा खोरा के ला ले। ये बने तो बात हे। तुहर मन के आत ले खाना पीना ला मस्त बना के रखिहूँ सियान। हाँ, अच्छा, जल्दी बढ़ा। हाँ, मैं जल्दी बना के रखिहूँ। ऐसने पेट में चूहा कूदत हे। खाना की बने। भांचा। ओए। चना खाटा जी। चुर गे। चुर गे। चल, चल। चल, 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 निकलवा, निकलवा, मंगा, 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 मंगा। अरे, फटाक ले मंगा, टाइम मत कर। भांचा। ओए। अभी खाना ही बने हे। ओकरे सेती मैं पूरा नहीं बैठे हूँ। अधूरा बैठ गया हूँ का? अभी तो हम कहा जल्दी मढ़ा कह के। अच्छा करे मामा। बाकी, ये सब भूख लागत नहीं। हाँ। त एक काम करबे भांचा। का काम? हमार घर ना, हाँ। मंद महुआ मांस मटन नहीं चुरे। ओहो। जाथन का मना तो। जय हो माता की। ये हे सरस्वती माता। हाँ, मामा। एकरे हम रात दिन पूजा करथन। हाँ। अब एक टोरा मना। अच्छा। पी खा के घुस जाथे घर में। अच्छा। ते डर उठे में रखवारी करबे। अउ कोई निंगेच बर धरिस त? जाथस नहीं मजा आथे ला। सीधा घटकाई देना हे। जाओ जी। कोई रहा। कोई रहा जी। दे दनादन। बस, बस, बस। रोके त तो बांच गे, नहीं त पता नहीं कते कर का होय रहतिस। वो सही बात हे। मामा, हाँ। मैं डेरोठी में बैठे हूँ, ते खाना के व्यवस्था लगवा। मैं जल्दी करवा दूँ। फटाफट। फटाफट। Oh my God, क्यों रे, कितने दिनों बाद मिले हो रे? हाँ, बहुत दिनों के बाद मिले हैं। नमस्ते शबनम। नमस्ते संगीता। नमस्ते पिंकी। नमस्ते संगीता। लेकिन यार, तुम लोग कहाँ जा रहे हो यार? हम तो ब्यूटी पार्लर जा रहे हैं। ब्यूटी पार्लर जा रही हो? लेकिन देखो ना यार, तुम्हारे ब्यूटी पार्लर के बगल में ना मेरी भी तो कॉलेज है यार। हाँ, चलो ना, ऐसे काम करते हैं, हाँ? हम तीनों ना साथ में चले जाते हैं। चलो ठीक है। लेकिन देखो ना यार, हम लोग सूने सूने रास्ते से जाएंगे ना तो बोर ही हो जाएंगे यार। ऐसी क्या? हाँ, तो एक काम करते हैं, हम तीनों ना गाना गाते चलते हैं। अरे यार, हम लोगों को तो नहीं आती। अरे तुम लोगों को नहीं आती तो मेरे को बताती, मोर सीधा डीजे चलथे फिर। लेकिन देखो ना यार, मेरे को भी तो नहीं आती यार। चलो ना, साथ में गाएंगे। अरे हाँ, ये अच्छा आइडिया है यार, हम तीनों साथ में ना गाते गाते जाएंगे, समय का पता नहीं चलेगा यार। चलो ठीक है। कोई आँखियों में और ये दिल मुस्कुराया हुई, आँखियों और ये दिल मुस्कुराया, साथी कोई भूला याद आया। ए, देख लेना मेरे भाई, कोई इधर से आया तो मुझे भी बताना। और ये दिल मुस्कुराया हुई आँखियाँ, और ये दिल मुस्कुराया, साथी कोई भूला याद आया, साथी कोई भूला याद आया। देख लेना मेरे भाई, अगर कहीं मेरे नजर से चुक जाए। प्यार करी अंजाम है, ऐसा इल्जाम है, प्यार करने का अंजाम है, लगाने का ये कैसा इल्जाम है, दिल लगाने का ये कैसा इल्जाम है, दिल लगाने का ये कैसा इल्जाम है। हंसी जिसने दी है, उसी ने रुलाया। हंसी जिसने दी है, उसी ने रुलाया। Don't angry me, पंगा ना लेना, कोई इधर से आया तो मन्ने बताना। तो साथी कोई भूला याद आया, कोई भूला याद आया, हुई आँखें और दिल मुस्कुराया, हुई आँखें और दिल मुस्कुराया, कोई भूला याद आया। अरे देख लेना मेरे भाई। कते कर अतिक पान हेडलाइट फूट गे होही रे। अतिक पान आदमी सन झपावत हे, कते मरत हे कर ऐसी के। ओ, मैं सोच रहा था रायपुर रोड का लोकल बस होगा रे, ये तो पूरा लग्जरी है रे बाबा। अब गाड़ी स्टेशन पे रुक ही गया है तो टिकट तो कटाना पड़ेगा, हैं? अरे मेरी वाला हो या उसका सहेली, आज तो पढ़ा के छोड़ूंगा इसको पहेली, क्योंकि मैं हूँ अकेला और ये है अकेली। ए लड़की, अरे कंडक्टर ने मेरा टिकट नहीं काटा रे। ओ, लगता है उसको उसी की भाषा में समझाना पड़ेगा। अरे बाप रे, मैं अलवा जलवा होही कहत रहेंव मौसी, माँ कसम का खाटी हे माँ, खाटी हे टूरी के जुआनी। खाटी हे टूरी के जुआनी, खाटी हे टूरी के जुआनी। लंबा लंबा बाल हे, अभी कैसी चाल हे, लंबा लंबा बाल हे, अभी कैसी चाल हे, दिखत हे वो। खाटी हे टूरी के जुआनी, खाटी हे टूरी के जुआनी, खाटी हे टूरी के जुआनी। अब चल बता टूरी तोला का का हे परेशानी। कस वो? का होगे? भगवान तोला अड़िक अड़िक दू दू ठन आँखी दे हे, त कइसे मोरे सन झपाए बर? ए कस गा, मैं तोला पूछथंव, ते झपाथस कि मैं झपाथंव? अब ते झपास कि मैं झपाऊं, मेरे कोर्ट में केस बराबर। अब ये दिख रहा है ना पतली गली, हाँ। लेके निकल जा। मैं बोलेंव ना, मैं तो नहीं जाऊं। अब जाना हे त चुपचाप जा, कहूँ मोर दिमाग खराब होही ना, त फेर मैं कही कही के कह दूं फेर। हाँ, का कही देबे? एकर खंगे छे का रे? अरे गर्मी में चलने वाले हवा को लू कहते हैं और तुम जैसे ब्यूटीफुल को I love you कहते हैं। ओ मिस्टर, जबान संभाल के बात कर। ए, चल चल निकल ले। अरे जीना तेरे हाल से बेहाल कर दूंगी। अरे जीना तेरे हाल से बेहाल कर दूंगी। शराफत से पेशावर नहीं, जूती से तुम्हारे गाल लाल कर दूंगी। अरे तोर असन टूरी बर महूं रखथंव जड़ी बूटी। अरे मार के तो देख टूरी, अरे हाथ का पट जही तोर दोनों जूती। जाबे कि नहीं जास? मैं नहीं जाऊँ मतलब नहीं जाऊँ। देख टूरी, मैं नारी मन के बहुत इज्जत करथों। लास्ट बार समझाथों, समझ जा, नहीं ते बाद में झन कबे कि भालू वाला आइस, खेल देखइस अउ ताबीज नहीं दीस। कुछ बात समझ में आइस? मैं बोलेंव ना, मैं नहीं जाऊँ मतलब नहीं जाऊँ। अब महूं बोलत हों ना, घटकहूं मतलब घटकहूं। जाबे कि नहीं जास? तोला समझ में नहीं आथे का? मैं नहीं जाऊँ मतलब नहीं जाऊँ। देख ना बड़े दाई, ये दे, अइसे घटकाथों फलाना मैं कूद कूद के। माँ, माँ, ए माँ। अई का होगे संगीता, का होगे? काबर रोवत आथस? माँ, आ तो माँ। अई का होगे, बता न या? माँ, जब मैं कॉलेज ले आत रहेंव ना माँ। अई? त आधा रस्ता में माँ, एक झन लड़का मोला अब्बड़ के मारिस हे माँ। अई? आज तक ले हमन तोला अइसे टीप अंगरी म नी छुएन संगीता। अउ कोन मरइया होही, ओकर मुर्दा रेंगे, ओकर खटिया रेंगे। रा संगीता, तोर बाबूजी ला आन दे, ओकर घर भीतरी जाबो, खींच निकालबो, अउ भांटा मुरकेटे कस मुरकेटबो बेटी। ये दे भाई के आज मोरे भरता बनही का रे। यहाँ दे डाले आथे गजकुंदरू। हाँ, मैं गजकुंदरू हूँ। तेरे कहाँ बड़का कुंदरू? खेत डहर जाबे, गरवा परसन हे। घर में जाबे, तहन हमर सियान के परसन हे। चल दादा, खेत डहर का हाल चाल हे, चलना चाहिए घर डहर। कैसे चुप्पे में का दे दे? ये डोकरा। ओए! ये दिया। का होगे? लइका आगे। लइका आगे? लइका आगे, या? लइका आगे? लइका आगे? पाँचा? लइका आगे? मोर लइका आगे। लइका आगे? दू दू झो लइका होगे। हाँ, मामा, हाँ। ता जी। हाँ। एक काम करबे, हाँ, हाँ। ते फटाका बजा। ए बाबू, जा बेटा, फटाका मत लाबे। फटाका मत लाबे, फोटाका लाबे, फोटाका। हाँ, ये का? Atom bomb. बड़े वाला। एक घा फूटे तो बत्ती भर सुना सुना जाए। अच्छा, मोर लइका आगे। इंजॉय, इंजॉय। चल, हे भगवान, बुढ़ापा दिन में चिन डारे तहूँ का तो। जय भगवान, हे भगवान, तोर लीला हे अपरंपार। भगवान, तोर लीला हे अपरंपार। लीला हे अपरंपार हो राम। लीला हे अपरंपार हो राम। लीला हे अपरंपार हो राम। भगवान, तोर लीला हे अपरंपार। भगवान, तोर लीला हे रामा, अउ सुंदर लगा के मोराते ही कर घर लइका आगे, कहो सियाराम। जय सियाराम। हो लइका नोनी हरे के बाबू हरे ते चार समाज ला बता देतिस ते अच्छा होतिस, कहो सियाराम। जय सियाराम। सब झन ला तिली लाड़ू बांट डारे हों, बस तिही बांचे हस, कहो सियाराम। हाँ चला प्रसाद अपन चाबड़ी दूँ। ओ मार खुरच खुरच के नाचत हे। अउ एकर लइका कैसन होही जी? पापा अड़िक, त लइका अड़िक। हाँ, वो गोंदली प्याज अड़िक रही। तेरे कहाँ के लइका हे, लइका से आ रही। चल दादा, मोर लइका आगे रे। अइसे धरी धर हूँ, चिपोट के, गर्मी होत हे। ओ मार बड़ी जन पटकल धरे, मैं त कथों एकर लइका जेब में घलो आ जाही का? आओ, जेब में आ जाही मोर लइका। चलो दादा, एक नजर देख लूँ। बाबू आथे के रोवत हे, चलना चाहिए। लो, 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 लो। अच्छा, खेले, खेलहूँ, गर्मी होत ले। अई, ते कैसे करथस वो? हाफ मेंट हो गे हस का? हाफ में नहीं, मैं धोती पहिरे हूँ। वैसन नहीं कहा, यहाँ काला धरे पटका में कथों। ये पटका ला? हाँ, काबर धरे हस? हाथ में धरे हूँ। त वो लइका देना, मैं पहूँ। अई, का लइका दे या? अपने से कहाथे, लइका आगे, लइका आगे कहाथे। तो लाज नहीं लागे? यहाँ उमर में हमला लइका दिही भगवान हा? अई, मैं हाँ, संगीता बेटी आगे नहीं कहन पाँव, लइका आगे कहे तेला कहत डोकरा नहीं तो। सब खिसिर मिसिर होगे। सब खिसिर मिसिर होगे करत हस। अपन लइका हा 10 लइका के महतारी बाप बन जही, तब ले अपन बर नाने चुने। मैं भगवान अउ चिन डारिस के आँखी कान ल मूंदिस भगवान घलो। भांचा, ओए। फटाका ला वापिस कर दे। ओ, मैं सुन डरे हूँ। ओ, सब फटाका पोक दिस। पोकना छे, मोर लइका छे नहीं होता है। पोकना ए छे। संगीता। हाँ माँ। आ तो बेटी। हाँ माँ। तोर बाबूजी आगे बेटी। माँ, बाबूजी आगे माँ। हाँ। बाबूजी। ओए। बाबूजी। काहे? जब मैं कॉलेज ले आत रहेंव ना बाबूजी। बढ़िया काम करे हस। त आधा रास्ता में एक झन लड़का मोला रोक के ना बाबूजी, अब्बड़ के मारिस हे बाबूजी। तोला मारे हे? हाँ बाबूजी। रोक के मारे हे? हाँ बाबूजी। कोन मारे होही? बाबूजी, वो लड़का ला मैं पहली बार देखेंव बाबूजी। हाँ। वो लड़का ला मैं नहीं जानों बाबूजी। अच्छा, नहीं जानत हस? हाँ ते बाबूजी। घर में रहा। हाँ बाबूजी। घर में मैं पता करके आता हूँ। कोन मारे हे? ए! कोन मारे हे पटेल? बताथों, बता बाबू हो। ये बताओ ना, मैं कोतवाल सपन का जात हूँ। एक एक करके घर पीछे झंडा चौरा करा है के मीटिंग के लिए। अभी पता है बाबू, मारे हो ना, तो मेरा हाथ उठा दे रे। धक धक करने लगा। जिवरा डोलने लगा। वाह रे धक धक, ये गाना कहाँ रे सुझे? मैं का फिकर में हम मैं जानूँ। अजय! मार डारबे का? कैसे जी? कोई आदमी चिल्लाथे बड़ा प्यार से, "ए जी।" हाँ। ए जी। नहीं, तोरो से लंबा हाथ होगे। आदमी नानचुक, लंबा हाथ होगे। कब जी? का होगे? का होगे? हाँ। ये गांव के टूरा मन हे जी। हाँ जी। मोर बेटी ना इतना पिटे, पिटे हद नहीं हे जी। ये सनौद के मन? हाँ। ए मामा। ओए। किसकी हिम्मत इस सनौद में? हाँ, हाँ। जो मोर सिवाय तोर बेटी ल कोनो दूसरा घटकाय। मैं तो कहाथों गांव के टूरा मन पिटिन के, आधे घटकाहूं का। अरे मामा। हाँ जी। अरे तूने मुझे बुलाया अबला समझकर, हाँ। और तेरे बेटी को आज मैंने घटकाया तबला समझकर। दे दनादन का है। दे दनादन। बस, बस। दे दनादन। जात हूँ, दे दनादन। दे दनादन। दे दनादन, डोकरी वो। ए, डोकरी। का होगे पाए वो बरैया ला? दे दनादन। ये दे दनादन का है वो? ये समझे का हो? अई, दे दनादन काय बने फोर के बताबे ता? ये दे करा। अई, मैं समझ गेंव। कैसे समझे? ओ दे दनादन के मतलब ला मैं समझ गेंव। ते हा भांचा ला बताए रहिस। हाँ। हमर घर 10 झन अवैया, 10 झन जवैया। बता रहे हो। घर के मुहाटी में बैठे रहिबे कहिके। हाँ। ओती ले उत्ता धुर्रा भूखे लांघन टूरी हा अइसे। हाँ। अई, अउ भांचा सन अइसे दोनों कोई हा झपा गिस। झपा गिन होही। तेला टूरी हा मारे हे, मारे हे कहाथे। अई, अउ ये डाहन हमन झगड़ा होत हन। झगड़ा होत हन। ता लोग लइका के बात ला गोली मार न सियान। अच्छा, बंदूक में तो गोली नहीं हे, कोला टिप डारूं। ये संगीता। हाँ माँ। आ तो बेटी। हाँ माँ। सुनत हस संगीता? हाँ माँ। घर में चार सदस्य रबे, चारों सदस्य के बात ह एक रथे, ता बिगड़े से बिगड़े काम ह घलो बन जाथे संगीता। त सुनत हस संगीता? हाँ माँ। ते गारी देबे तभो सुनबो बेटी, बखानबे तहू ल सुनबो। त हमन ह एक ठन बड़े जान गलती ल कर डरेन संगीता। माँ, ऐसी कौन सी बहुत बड़ी गलती कर डरे हूँ माँ? संगीता, हाँ, ते कथस बेटी, कौन सी बड़े जान गलती ल कर डरे कहिके? हमन ह संगीता, तोला एक भाखा पूछा नहीं पाएन बेटी। हमन तोर बर लमसेना खोज के ला डरेन संगीता। माँ, ये तुमन कैसे गोठियाथस माँ? कैसे गोठियाही? मुंह डाले गोठियाही, त पीछू डाले थोड़े गोठियाही। नहीं बाबूजी, मैं ओसन नहीं कहा बाबूजी। बाबूजी, आखिर मोर जिंदगी के फैसला हे, त मोला भी तो एक बार पूछ ले रहते हो ना बाबूजी। बाबूजी, मोला भी शादी नहीं करना हे बाबूजी, मोला भी पढ़ाई करना हे बाबूजी। सुनत हस संगीता, ते कथस बेटी, मैं अभी शादी नहीं करूँ, मैं पढ़ाई करूँ कहिके। संगीता, पढ़ाई लिखाई तो सारी जिंदगी हे बेटी। ते हा जत्तिक पढ़े के रही, तत्तिक पढ़ लेबे संगीता, लेकिन हमर बात ल ते मान जा संगीता। हाँ माँ, माँ, अगर घर के बड़े बुजुर्ग मोर लिए इतना सोचे हो ना माँ, तो मोर अच्छा के लिए सोचे हो माँ, मोर बात मंजूर हे माँ। हाँ संगीता। लेकिन एक ठा बात हे माँ। का बात हे बेटी? बहू लमसेना लाहू तेला एक बार पूछ ले माँ कि ओकर मन में का हे। I am ready. सुनत हस संगीता? हाँ माँ। सगा हा परछी में बैठे हे, ते लोटा में पानी ला धर ले बेटी, अउ सुग्घर अकन पाँव पर के आ जा संगीता। हाँ माँ। तूने मारी एंट्री यार, दिल में बजी घंटी यार, टन टन। देख तो भगवान, मोर माँ बाबूजी मन बोलथे, मोर बर लमसेना लाहन कथे, अउ वहू लमसेना कैसन हे ते? ऐसे थोड़ा थोड़ा सलमान खान टाइप के। आइए, आजा। अरे यार, ये तो वही लड़का हरे, जे मोला आधा रास्ता में घटकाए रहे। लेकिन कोई बात नहीं यार, मोर फर्ज बनथे एला पानी दे के, एला पानी दे के आ जाथंव। ए ले पानी। हाँ, दे ना मोर रानी। वो क्या है ना, हाँ? लोटा लेके चलने से होता है मुझे परेशानी। हाँ? तो लोटा को तुम पकड़ो और मेरे पीछे पीछे आओ। हाँ? ऐसे समझदार वाइफ होना चाहिए। Come on baby. माँ, माँ। अई, का होगे संगीता, का होगे या? माँ, वो तो खोड़वा हे माँ। नहीं बेटी, वो खोड़वा नहीं हे, वो तो बने हे। नहीं माँ, मैं अपन आँख से देखे माँ, वो खोड़वा हे माँ। ते देख के आथस खोड़वा हे? हाँ माँ। सुनत हस संगीता, ते कथस खोड़वा हे, खोड़वा हे कथस संगीता। तोर बाबूजी ला देख। ना डोकरी। अउ मोला देख। तोर बाबूजी हा नापे नुपाए में एक हाथ अउ एक बिता हावे बेटी। ये दे, कसे ढमोल हा पलट गे। अउ मोला देख, मस्त पतली दुबली रवीना टंडन कस हावों या। हाँ, ए रवीना टंडन हे, ये पिक्चर बनाथे, अउ मैं टिकट काटथों, रबा रब, रबा रब। सुनत हस संगीता, देख, हमर रेहे ह कतिक अनफिट हावे, तब ले हमर जिंदगी ह निकल गे। अउ ये जिंदगी ह चलत हे। ओ मौसी का कहे, कहाँ रबे बेटी, ये कुबरा बर, ते छोड़ दे, निकल जा अइसे कहे, त मैं हा नइ छोड़ेंव बेटी। ते कथस खोड़वा लंगड़ा हे कहिके, खोड़वा लंगड़ा कहीं नइ करे बेटी, गुण से मतलब हे। देख तो संगीता, ये गांव के मन का कही? देख तो, देवकी ह अपन बेटी बर लमसेना लाय रिहिस हे, ओला ओकर बेटी ह इनकार कर दिस कहिके हमर हिनमान होही बेटी। तेकर ले ते मान जा संगीता, अउ लोटा में पानी ला धर के सुग्घर अकन पाँव पर के आ जा संगीता। हाँ माँ, ले ठीक हे माँ, मैं पानी ला दे के आत हों माँ। ए ले पानी। अब फिर होथे ना मोला परेशानी। का होगे? ओ, अब तेरे को क्या भारतीय संस्कार सिखाऊं? का होगे? ए, चलो पाँव परो। हट, मैं नइ परों। ए, बोला ना परो। मैं बोलेंव ना, मैं नइ परों। परो। का केहेस? परो, परो। परो काबर बोलथस? परो। पाँव परत हों। भगवान करे गुड्डू गुड्डू दे। आशीर्वाद देना हमर काम, फल देना भगवान के काम। उम्मीद पे दुनिया कायम हे बेटा। माँ। हाँ संगीता। माँ, मैं कॉलेज जात हों माँ। कॉलेज जात हस? हाँ माँ। त नाश्ता ला तो कर ले बेटी। नहीं माँ, मोला भूख नहीं हे माँ। भूख नहीं हे? हाँ माँ। ले त बेटी जल्दी आ जबे, त तोर आत ले मस्त गरम गरम बना के रखे रहूं संगीता। हाँ माँ, नहीं माँ, आज मोला ना खीर पूड़ी खाए के मन करत माँ। अइसे ना? मोर आत ले ते खीर पूड़ी बना के रखबे ना माँ। ले ठीक हे संगीता, अउ सुनत हस संगीता? हाँ माँ। तोर कॉलेज के रास्ता ह बेटी अवघट में हावे, त तोर सहेली मन जाथे बेटी, त ते संग में जाए कर, अउ कोई नइ जाए ना संगीता, त तहूँ मत जाए कर बेटी। हाँ माँ। अउ सुनत हस संगीता? हाँ माँ। आजकल के जमाना घलो खराब हे बेटी, ये संगी सहेली मन घलो साथ नइ दे। त काकरो तेहा चारी चारी निंदा में मत रबे बेटी, एतिक बात ले ओती मत करे कर संगीता, अपन रद्दा म आए कर, अपन रद्दा में जाए कर संगीता। अरे ठीक हे माँ, मैं कॉलेज जात हों ना माँ। ठीक हे बेटी, बाय बाय। बाय माँ।